जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागेल कुशल मंगल हो। तो चलो, आज एगो नया विषय पे चर्चा करीला और विषय है इंटर स्तरीय जो एग्जाम होए वाला है और 1 to 5 कर जे सहायक आचार्य कर जे परीक्षा है, उकर में जो नागपुरी कर सिलेबस है, नागपुरी कर सिलेबस में का का पढ़े के है, का का सब्जेक्ट पढ़े के है, कौन कौन विषय के ध्यान रखे के है, कौन कौन किताब पढ़े के, इस सब पे थोड़ा चर्चा करीला, काले की बहुत महत्वपूर्ण ये विषय है। तो नागपुरी है और ये सेकंड पेपर है, दूसरा पे पत्र है और इकर में कम से कम 30 नंबर लाने को होई, तभे आपने मन क्वालिफाई करे पारब। तो 30 नंबर इकर में जरूर लाने के, 30 नंबर कर बाद ही पास इकर में होब। तो इकर में का का है, का का देखे के है, नागपुरी में का का पढ़े के है। इकर 3 यूनिट देख सकीला हमरे। एक तो दो यूनिट में देख सकीला जनरली। एक तो व्याकरण कर यूनिट है और दूसरा साहित्य कर यूनिट है। साहित्य में भी दो तरह कर साहित्य कर चर्चा ही कर में एक लोक साहित्य तरह बटे है, एक शिष्ट साहित्य बटे है। तो लोक साहित्य बटे जेकर 3 भाग देवल जाए। लोक साहित्य कर जे लोकगीत वगैरह है, लोकगीत में भी उकरे में दूसरा भाग में लोकगीत में कई अलग अलग राग है, सेकर ऊपरे चर्चा है और लोक कथा है, जेकर में अलग अलग कथा मन कर चर्चा है और एक शिष्ट साहित्य है जे बनफुल भाग है, जेकर संकलन संपादन जे है डॉक्टर कुमारी बासंती के रहते। इकर पे चर्चा थोड़ा सा करीला। तो व्याकरण में का का पढ़े के है? व्याकरण में विशेष तौर पे नागपुरी में का का पढ़े के है? वर्ण पढ़े के है कि कौन कौन वर्ण कर प्रयोग करल जाएला, कैसे करल जाएला और उकर का का विधान है, कैसे उके प्रयोग करल जाएला, उकर प्रयोग कर का का नियम है, इके देखे के, कौन कौन सा प्रयोग होवेला और का लखे करल जाएला। ध्यान रखे के स्वर वर्ण और व्यंजन वर्ण। इकर अलावे संज्ञा है, सर्वनाम है। संज्ञा जानी ला कि जे दुनिया में जितना भी वस्तु है, वो संज्ञा है, जेकर नाम है और नागपुरी में कौन कौन संज्ञा है, कैसे उकर प्रयोग होवेला। वही लखे सर्वनाम है, जे संज्ञा कर ठाव में प्रयोग करल जाएला जनरली सर्वनाम कर और सर्वनाम जे है, नागपुरी में एगो बगरा देखे के लिए मिलेला। लिंग है, लिंग है नागपुरी में दो प्रकार कर लिंग है, स्त्रीलिंग और पुल्लिंग। एकर संग संग उभय लिंग कर भी प्रयोग देखे के लिए मिलेला। तो इके भी आपने मन के विस्तार से जाने के चाहिए, काले कि इकर से हर हाल में सवाल रहेला। वचन से भी सवाल रहेला। नागपुरी में एक वचन और बहुवचन का प्रयोग करल जाएला। एक वचन से बहुवचन बनाए के लिए मन, मने, झन, झने, सौब आदि जोड़ के एक वचन से बहुवचन बनाए के नियम है। इकर से भी बहुत सवाल रहेला। कारक है। नागपुरी में मुख्य रूप से 8 कारक है, लेकिन कर्ता कारक कर ने चिन्ह कर प्रयोग नहीं होवेला। तो उकर पे भी थोड़ा सा विस्तार से देखे चाहिए आपने मन के, इकर से पढ़े के चाही कि कारक का के कहे ना, कारक नागपुरी कर कारक और हिंदी कर कारक में कितना अंतर है, कैसे एकर प्रयोग होवेला, कान कौन कौन बात के ध्यान रखे के, एके भी जान सकेला आपने मन। विशेषण है, विशेषण भी देखे के। तो विशेषण कर का स्वरूप है, कौन क्या के विशेषण कहे ना, विशेषण कर का आधार है, नागपुरी मुकर का है। फिर क्रिया विशेषण है, क्रिया विशेषण कर का रूप है, उके भी आपने मन देख सके ना, उके भी आपने मन अनुभव कर सके ना। काल है, सबसे इम्पोर्टेंट है काल। काल जे है, काल से बहुत सारा सवाल रहेला और काल से बच्चा मन फंसे न काले कि हिंदी और नागपुरी में बहुत सारा चीज, जैसे संज्ञा, सर्वनाम मन सिमिलर आपने मन के पता चल जाए उकर लगभग, लेकिन काल में फंसे न, काल कर उच्चारण में फंसे न और काल कर जे भेद है, काल कर अलग अलग जे भेद है, वर्तमान काल कर, भविष्य काल कर और भूतकाल कर, इकर भी अलग अलग जे भेद है और उकर संगे संग जे काल कर रूपावली जे है, जैसे उत्तम पुरुष, मध्यम पुरुष, अन्य पुरुष कर जे स्वरूप है, सेकर में बहुत छुआ मन फंसे न। तो इके भी आपने मन के बहुत ध्यान से पढ़े के चाही काल पे। ओकर बाद धातु पे देखे के चाही कि धातु बहुत सारा नागपुरी कर आपन जे धातु है, से के देखे, जैसे जा, खा, पी, उठ, बैठ, उकर संग क्रियापद कैसे जुड़ेला, क्रियापद का है, क्रिया कर कौन कौन सा रूप है, क्रिया कैसे प्रयोग करल जाएला, का का क्रिया कर भेद है, से के भी विस्तार से देखे के चाही, जाने के चाही, जेकर से अपने मन के सवाल जब आवी परीक्षा में तो बनाए में ज़्यादा दिक्कत नहीं होई। वही लखे वाक्य है। वाक्य का है के वाक्य कैसन प्रकार के प्रयोग करल जाए, सरल वाक्य है, मिश्रित वाक्य है, संयुक्त वाक्य है, ओकर प्रयोग कर का विधान है, कैसे प्रयोग करल जाएला और वाक्य के जनरली भाषा विज्ञान के दृष्टिकोण से भाषा मनुष्य कर अगर भाषा कर प्रथम इकाई कोई है तो वो वाक्य है। तो वाक्य कर बारे में भी आपने मन के विस्तार से देखे के चाही, आपने मन के जाने के चाही कि भाई, वाक्य का हके। वही लखे अव्यय। अव्यय कर अलग अलग भेद है, अलग अलग रूप है, जेकर में फादर पीटर शांति नौरंगी अलग तरीके से कह रहे हैं, शकुंतला मिश्र अलग तरीके से और विद्वान मन भी अलग अलग तरीके से अव्यय कर चर्चा कर रहे हैं। तो अव्यय का हके, इके भी विस्तार से आपने मन के जाने चाहिए। उपसर्ग है, प्रत्यय है। उपसर्ग और प्रत्यय जो है सिके जाने के है कि नागपुरी में कैसे इकर प्रयोग करल जाएला। इकर से सवाल एकदम 100% रहबे करेला। समास से सवाल रहबे करेला 100%। अलग अलग समास कर विभेद कर रहे हैं और हम समास से संबंधित वीडियो भी डाली और भी बहुत सारा से रिलेटेड, व्याकरण से रिलेटेड भी बहुत सारा वीडियो हमारे चैनल में उपस्थित है, आपने मन देख सके ना। तो समास के बारे में भी डालल है। तो समास अलग अलग विद्वान मन अलग अलग उकर भेद माइन है। जैसे फादर पीटर शांति नौरंगी है तो वो अलग समास कर भेद माइन है, पंडित योगेंद्र नाथ तिवारी है तो वो अलग माइन है। वही लखे और भी जैसे शकुंतला मिश्र, उमेश तिवारी हैं तो मन अलग भेद माइन है। तो इकर कुल मिलाए जुलाए के समास कर जो स्वरूप है से के आपने मन के जाने के चाहिए। ओकर बाद अनेक शब्दों कर बदले एक शब्द है, ढेर बड़का शब्द है। जैसे जोन जगन धान मन मिसल जाएला ओके का कहें तो खरिहान कहें। कहे कर माने कि बड़ा जो शब्द है, बड़ा जो शब्द कर स्वरूप है, बड़ा शब्द कर जे क्षेत्र है, उकर छोटा रूप का होवी, इके भी आपने मन के जाने के कर में। विलोम शब्द है, उल्टा शब्द नागपुरी में कैसन है, का लखे कर प्रयोग करल जाएला, ऊपरे है तो हेठे है, हेठे है तो नीचे है, इस तरह हेठे है तो ऊपरे है, इस तरह का रूप देखे के लिए मिलेला। तो कहे कर माने कि आपने मन के उल्टा शब्द के भी जाने के है, विलोम शब्द के भी जाने के है। ओकर बाद पर्यायवाची शब्द के जाने के है, समानार्थक शब्द के जाने के है। इस शब्द कर भेद मन के, शब्द कर स्वरूप मन के जेके आपने मन के जाने के है। इकर संग संग शब्द जे है पर्यायवाची शब्द मन है, इकर बाद शब्द कर स्वरूप मन के भी जाने के चाहिए, जेकर से आपने मन के सवाल बनेला। और व्याकरण कर बहुत अधिक सवाल बनेला। व्याकरण में लगभग 30 से 40% सवाल आवेला, 30 से 40% सवाल कम से कम व्याकरण से रहेला। तो अपने मन के व्याकरण में ज़्यादा मेहनत करे के चाही और व्याकरण के एक पार्ट के देखे के चाही कि कहाँ कहाँ से गलती हुआ थे, कहाँ सुधार हो सकेला और कैसे ओकर सुधार हमरे कर सकेला। तो इकर पे भी विशेष तौर पे ध्यान रखे के। व्याकरण के लिए शकुंतला मिश्र कर किताब जो है सदानी नागपुरी व्याकरण वो भी पढ़ सकीला अपने मन। फादर पीटर शांति नौरंगी कर जे नागपुरी सदानी नागपुरी नागपुरिया सदानी बोली का व्याकरण है उके भी पढ़ सकीला अपने मन। चाहे नागपुरी भाषा का संक्षिप्त परिचय पंडित योगेंद्र नाथ तिवारी के उके भी पढ़ सकीला। बाकी और भी व्याकरण मन है उके भी अपने मन देख सके न, जहाँ से भी अपने मन के सुविधा हो उस आधार से के अपने मन ग्रहण करें। और व्याकरण से बहुत अच्छा सवाल बनेला, से लेकर से नंबर भी अच्छा उठे कर चांस रहेला। और अपन भाषा, अपन क्षेत्र कर भाषा, अपन बोलचाल कर जो शब्द मन है सेकर से भी बहुत सारा शब्द मन जुड़ जाएला, तो उकर से भी सवाल मन बनेला। तो अब हमरे ई एक पार्ट हो गया व्याकरण कर पार्ट। तो व्याकरण में विशेष तौर पे बढ़िया से अपने मन के ध्यान रखे के चाहिए। दूसर जो पार्ट है साहित्य कर, जेकर में नागपुरी लोक साहित्य पढ़े के। नागपुरी लोक साहित्य जो डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर किताब है, पियर कलर कर, पीला कलर कर, पियर है रंग कर, अगर उके आपने मन पढ़बे तो उकर में बहुत फायदा होगी। काले को लोक साहित्य कर मेन आधार वही किताब है, नागपुरी लोक साहित्य डॉक्टर भुवनेश्वर अनुज के। इकर में आपने मन के का का पढ़े के है तो लोकगीत पढ़े के। लोकगीत के कहे ना, लोकगीत का है, लोकगीत कर प्रकार, विशेषता, महत्व, उकर क्षेत्र, ये सब सब के जाने के चाहे। लोकगीत कर जे रस, लोकगीत में कितना प्रकार का रस का प्रयोग होवेला, कैसे उकर प्रयोग है, इकर संग संग कौन कौन लोकगीत मिलेला, संस्कार से है, ऋतु से है, पर्व त्योहार से है, चाहे एवरीथिंग और भी कुछ बहुत सारा लोकगीत में देखे के लिए मिलेला। वही लखे लोक कथा है, लोकगीत है, उकर बाद लोक कथा है। तो नागपुरी में लोक कथा कर विशेषता का है, उकर महत्व का है, उकर वर्गीकरण का है, लोक कथा के कहल जाएला, कैसन वर्णन कर नागपुरी में लोक कथा मिलेला, इस सब कर बारे में जाने के। उकर बाद बुझवेल, इकर बुझवेल और कहावत मुहावरा ये तीन जे है लोक सुभाषित कर अंतर्गत आवे। लोक सुभाषित, लोक सुभाषित तो लोक सुभाषित के अंतर्गत ये तीन रूप हुए। बुझवेल है जेके पहली हिंदी में कहल जाएला, कहावत है जेके लोकोक्ति हिंदी में कहल जाएला, और मुहावरा है। तो इकर से बहुत सवाल मन बनेला, बुझवेल से भी सवाल बनेला, कहावत से भी बनेला और मुहावरा से भी बनेला। तो इकर से पे भी विशेष तौर पे अपने मन के ध्यान रखे के चाही कि कैसे इकर हमरे ध्यान राखब, शब्द के कैसे पकड़े पारब। कुछ मुहावरा देवल है, चाहे कुछ कहावत देवल है, चाहे कुछ पहेली देवल है, बुझवेल जे के कहल कहल जाएला, उके कैसे पकड़ब, इकर पे अपने मन के फोकस करे के चाही। और विशेष तौर पे अपने मन नागपुरी लोक साहित्य जे डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर किताब है से के एकदम हर हाल में पढ़े के चाही। अब ई एक पाठ हो गया जे लोक साहित्य का सामान्य जानकारी से संबंधित है। दूसर जे पाठ है लोकगीत में, इकर में का का पढ़े के? फगुआ। अब फगुआ राग का है, फगुआ कब गावल जाएला, फगुआ के मन गावे न, फगुआ कैसन बरन का राग है के लोक राग है और इकर संग संग ऋतु राग है, ऋतु से संबंधित गीत है, संस्कार संबंधित है कि पर्व त्योहार से कि का है, इकर बारे में जाने के चाही, इकर अंग के जाने के इकर कौन कौन सा भेद है। ओकर बाद डमकच, नागपुरी कर प्रसिद्ध राग है डमकच, तो डमकच का के डमकच कर भेद का है, कैसे गावल जाएला, के मन गावे न, कब से कब गावल जाएला, का गावे कर का कर प्रसिद्धि है, बहुत सारा चीज़ है जेकर डमकच के बारे में जान सकीले। और हम एगो वीडियो भी डमकच राग से संबंधित पूरा संपूर्ण जानकारी बनाए ही, तो आपने मन वीडियो देख सके ना। ओकर बाद अंगनई राग है। अंगनई राग का है के अखन कुछ दिन पहले हम जनी झूमेर और अंगनई पर एक वीडियो बनाए उके भी आपने मन देख सके ना। तो अंगनई राग का है के अंगनई के कहल जाएला, अंगनई कर का महात्म है, अंगनई कर भेद का है, अंगनई गावल कैसे जाएला, अंगनई कर का राग विशिष्ट है, ये सब शब्द लड़ी मन का है, ये सब सारा विशेषता इके जाने के चाही। मर्दानी झूमेर है, बंगला झूमेर है, उदासी है, पावस है, लहसुआ है और झुमटा है। तो इतना सारा राग है जेकर बारे में अपने मन के जाने के है और जाने के चाही, काले कि इकर से सवाल रहबे करेला, हर राग से कहीं न कहीं सवाल रहेला। इकर संग संग एक दो और राग जे है जेकर में अपने मन के विशेष तौर पे ध्यान रखे के चाही, जेकर से सवाल मन आवेला और उके भी अपने मन के पढ़े के चाही। जेकर में लायर एगो है, जेकर में लायर खास करके बियाह कर अवसर पे गावल जाएला लायर, लायर है। जन्म के अवसर पर झांझैन गावल जाएला, झांझैन। ई सब के बारे में अपने मन के जाने के चाही, काले कि ई प्रसिद्ध राग मन में है। बियाह से भी संबंधित कुछ कुछ राग मन के कुछ कुछ बात मन के पूछ देबै ना, तो से चलते ई सब राग मन के अपने मन के विशेष तौर पे जाने के चाही, जेकर से अपने मन का नंबर बढ़े में ज़्यादा फायदा हुई। अगर आपने मन नागपुरी जैसन भाषा में अगर अच्छा नंबर नहीं लाना थी तो दिक्कत है, ले अपने मन का स्कोर अगर बढ़ाए के है तो नागपुरी में फोकस करे के पड़ी, ध्यान देवे के पड़ी और जेकर से नंबर बढ़ सकेला। लोक कथा से फिर दूसरा जो तीसरा भाग है लोक कथा से, इकर में बनहरनी कर बेटा कहानी पढ़े गए। इकर में कई कहानी है जेकर में बनहरनी के बेटा है, बुधु भंडारी है, भाई बहन और बालमित रानी है। ये 5 कहानी पढ़े के और 4 कहानी पढ़े के और इस 4 कहानी से बहुत सारा सवाल बनी, जेकर में बुधु भंडारी है, चाहे बनहरनी कर बेटा है, भाई बहन और बालमित रानी है, इकर से भी सवाल बनेला। इकर संग संग लोक कथा से संबंधित जो शब्दावली है, शब्दावली जो पारिभाषिक शब्दावली है, जैसे मिथ है, लीजेंड है, फेबुल है, फेबुल है, ये सब जो शब्द मन है इकर बारे में भी जाने के चाहिए। इकर से का हुए कि इकर से भी सवाल रहे कि भाई बनहरनी कर बेटा कैसन मधे कर कहानी है के, कैसन मधे कर रचना है के, तो आपने के जाने को भी तो फेबुल है कि मिथ है कि फेरी टेल है या उस तरह का कहानी है, तो इके भी आपने मन के जाने के है, काले कि इकर से भी सवाल 100% रहेला। उकर बाद एक और किताब है जो शिष्ट साहित्य से रिलेटेड है, जेके बनफूल भाग 1 है, जेकर में गद पद संग्रह है। गद मतलब जे कहानी है और पद मतलब कविता, तो कहानी और कविता कर संग्रह है, गद पद कर संग्रह है और इकर संकलन जे है कुमारी वासंती कह रहे हैं, तो इकर से भी सवाल एकदम रहेला। तो इकर से भी 10 से 20% का बीच कर सवाल हमरे देख सकीला। तो कुल मिलाए के 40% मायनो हिया व्याकरण में, 30% कर आसपास अपने मन मान सके लोक साहित्य से और 20% कर आसपास रहेला, 10 से 20% के बीच में हमारे शिष्ट साहित्य आदि से मान सकील और 10% ही नहीं होने से क्वेश्चन रहेला। तो प्रयास करे के कि ई जे पूरा सिलेबस है इके आपने मन के बढ़िया से पढ़े के चाहिए, जेकर से नंबर आपने मन कर उठी। और प्रयास करब हम कि बीच बीच में जे कुछ कुछ जे विषय वस्तु है उकर से रिलेटेड कुछ कुछ वीडियो मन आपने मन के बनाए के प्रोवाइड कराए कर कोशिश करब, देवे कर कोशिश करब, जेकर से आपने मन के भी लाभ होई। और जिस इंटर स्तरीय जो परीक्षा है तेकर में सवाल मन रही। इकर अलावे भी उत्पाद सिपाही कर थोड़ा सा डिफरेंट सिलेबस है, उकर थोड़ा सा अलग है। उकर अलावे जे सहायक आचार्य वगैरह के देवत है, इकर अलावे एक और है जे सीजीएल, जैसे एस सी सीजीएल से रिलेटेड जे सिलेबस है उकर से सवाल मन रहेला। उकर से रही सवाल, तो उके भी आपने मन के पढ़े के है। तो उके भी आपने मन हम वीडियो में बनाए हैं उकर सिलेबस, उके भी आपने मन देख सके ना। तो चलो आइज कर लागिन इतने। आपने मन के वीडियो कैसन लागला, कमेंट करके जरूर बताओ। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।